कैबिनेट मंत्री केदार कश्यप ह जगदलपुर म वीर बालक दिवस के कार्यक्रम म किहिन कि गुरु गोविंद सिंह के बेटा मन के कुर्बानी ला आज भी मिलत हे प्रेरणा। वीर बाल दिवस कार्यक्रम के आयोजन आज प्रदेश भर म करे गिस। अइसने कार्यक्रम बस्तर के जिला जगदलपुर म घलो आयोजित करे गिस। एमा राज्य सरकार के कैबिनेट मंत्री केदार कश्यप ह मुख्य अतिथि के रूप में शामिल होइन। ओकर कहना रहिस हे कि वीर बाल दिवस सिख संप्रदाय के 10वां गुरु गोविंद सिंह के दोनों साहबजादा के कुर्बानी ल याद करे बर मनाए जाथे। उनकर कहना रहिस हे कि मुगल शासन काल में गुरु गोविंद सिंह के दोनों बच्चा मन ला कत्ल कर दे गे रहिस हे, ओमन ला कुर्बानी दे बर मजबूर कर दे गे रहिस हे, लेकिन इतिहास में ओमन के कुर्बानी के चर्चा ज्यादा नइ होए के सेती प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज के दिन ला वीर बाल दिवस के रूप में मनाए के सुझाव दीन हे। उनकर घोषणा के अनुसार ही हर साल 26 दिसंबर ला वीर बाल दिवस के रूप म मनाए जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।